नमस्ते प्रणाम, हम बानी आप सबके छोटे प्रकाश कुमार ओझा और हमारे वीडियो में आप सबके स्वागत बा। और फिर से लेके आ चुकल बानी अपन वीडियो में खेसारी यादव के एक नया गाना आइल बा, जौन गाना के नाम बा पातर तिरिया। आई पहले एक बार गाना सुनी। और बात करी गाना के बाद, तो गाना 3 मिलियन चली गई बा जब वीडियो में बनाओ तनी। और गाना शिल्पी राज खेसारी यादव के आवाज में बा और म्यूजिक में आर्या शर्मा। और बहुत प्यारा गाना हमारा लागल। एक हई लाइन गाना हमारा बहुत अच्छा लागल। हई लाइन एक बार सुनी गाना के। और बात करी गाना के वीडियोग्राफी की बात, वीडियोग्राफी बहुत तगड़ा बा, एकदम रात में शूट भइल बा, दिनों में शूट भइल बा। देख सकत हन एकदम बहुत कमाल के वीडियोग्राफी बा एकरा। और गाना के नंबर दिया चाहम तो हम 10 में से 8 नंबर देम। 2 नंबर आपन कटौती लागल हमारा। अब जबरा बताई गाना कौन नंबर देम, कमेंट बताई जा। चली पहले एक बार गाना सुनल जाओ, मिल के स्टार्ट करते हैं हम। वीडियोग्राफी एकदम कमाल के बा एकदम। एडिशन का पहले बड़ी लड़की। चलिए कमेंट बताइए कि गाना पसंद है खेसारी यादव के। जे भी खेसारी यादव के फैन बा एक बार कमेंट करो। चलिए धन्यवाद, मिलते हैं अगले वीडियो में। जय हिंद।